अखंड चिंतनाने पवित्र असलेला त्या अंतःकरणात देव असते। अदे सरदगा वायन लासी जंगोना दीक्षा पियांतात। अदेन लासी ननाई वेहतोन नीकुन जास्त वेहवा इंजेर। अन ननाई जर जास्त वेहता, ते जास्त गेर वेहले कतो जरा सीवा लागर। अदेन लासी सेलेका शेवटी सीवा लागर। गुरुर उंदी सोबत इरंतेर। चेलालीकुन समदी वेहर, बारी वेहर। गुरुन सेलेका चेलाली बनी किंतोर, गुरु चेलाली बहान बनी किंतोर इत्तेके। जरा बोर आते की इतंग बिहान नन इदे वेस्ती नन बंद किंतोन, नन गेर जास्त बिहान। तालुका ते जिल्ला ते ओर गुरु इच्चो सक्षम मनंतो पैलवान की ओना कई पीवाल बोरे सेले। ते समदीर दांतेर बाबा नन गेर इने पैलवान आका इंजेर। पैलवान आकल्याविना प्राप्ती, गुजवीर हित कोण सांगे, ज्ञानदेव म्हणे द्रष्टांची मात, साधूची संगती तरणोपाय। अदेन लासी गुरु साधा मनेर, बातोरे मनेर आपलोर गुरु। जन्म सीतोर ओर गेर बे बाबल गुरु। अनि इंके वेहांतेर वीर गेर गुरु। ते वेन सेलेका उंदी गुण कमी वेहा लागर। बारी इत्तेके मुने अवघड दांतो ओर वड़के मातोर, वड़के मातु पर ओर पूरो चेलाल, बाकी तेर चेलाल पेक्षा श्रेष्ठ पसीतोर नंतर सेलेका ओना विचार अहंकारित रोपो वाता, अहंकारी मान्याने तिंता। अदेन लासी अहंकार, अहंकार म्हणजे राग। अहंकारतुन जो मान्याल कमी किंतेर, इंके मावेर गुरुर अहंकारतुन पीसी मंतेर, जकड़ी कीसी मंतेर। साधु, इव सहा जर आपण नोरसी फेक्की काट, ते साधु बने मानतेर। गुरुन पोरोन नजर इरांतोर। नन इच्चोर सेलेका तालुका ते जिल्ला ते समदीर क्यारी सींतोनु, तरी नावोरे गुरुना पोरोल येतांतेर। नन इच्चोर पैलवान आतोन, नावोरे गुरु, वोनगा अहंकार वाता। जेव्हा अहंकार वातेके सेलेका ओर दावंडी पेटी किंतोर पूरो तालुका ते। सेले इदित मेटी सेलेका मावोर गुरुन सांगन नना कुस्ती पियांतोन। बारी इत्तेके नाक इगे तालुका ते जिल्ला ते नाकुन फर्स्ट वायवाल मंता। म्हणजे गुरुन गेर माने माव बारी वोनगा अहंकार वासी मंता। मग अदेन लासी ओर उंदी नेटी मग गुरु इंतोर बाबा नावोर चेलानी आंदी, नीगा नत्तुर जास्त मंता, निम तड़फड़ा मंती, शक्तिवान मंती, नन इंके थके मातोन, नन नी संग पिया पनुन सेल्ले सेल्ले। नागा नी संग पियसुवे नाकुन इंगे दम मायो। वोनगा भयानक अहंकार आसी मंता। मग उंदी नेटी थेरी किंतेर समदिरा इच्छानुसार थेरी कीतु पर आज नेटी वाजा गाजा ते समदिरे तालुका ते समदिरे वांतेर वातु पर आपलोर मेन गुरु सेलेका घड़ी टाइम समदी क्लियर आंता, क्लियर आतु पर गुरु ओर मस्त प्यांट इदा चड्डी निवावतांतोर, वेर गुरु सेलेका लुंगीतुने कोसी कीतोर, शेवटी वय आसी मंता। वय आतु पर लागता इनेके पहिला इदेन सेलेका वोन करे माय मकिना डाव पातोर चितातोर तेद मकिने। मग ओर बतल इंतोर नालायक गुरु मंती। नालायक गुरु मंती इत्तेके वेर इंतोर बारी। निम नाकित बारी वेह मकिन। नन इदेन लासिन वेह मकिन, नन जर नीक वेहंदुन, ते नेन नाकारी सिंदी, इंजेर बोरे गुरु माने, गुरु माने माता पाजेत, पुराण केंजता पाजेत, उंदी केंजात, अदे चोकोट की दुसरा वर्ष अजुक उंदी केंजात, फक्त नास कीवाले, नासोड़ी बाई, अद उंदी मानंता, अद गेर सेलेका, मावेर दादालीकुन, अद नासोड़ी बाईन गेर कमी किन, इंजेर शेवटी फक्त नाकुन उंदी शेर शायरी इंतोन थांबे मानतोन। पिलाने से पहले बता दो जरा सा, बड़ी तड़प होती है पीने से पहले। बोरे दुख माने माय मात। पिलाने से पहले बता दो जरा सा, बड़ी तड़प होती है पीने से पहले। निराली अदा है मेरे शाकिया की, गिराना बहुत है उठाने। अगर बहुत लोकुर तकलीफ सीनतेर, मैं टीड़ा करतेके अगर काईक लोकुर इंतेर। हाँ, इंगे टीड़ा करतो। इनवाली रीनिर, निमेट जर सुधरे मारतो तो मीवा चोकट आंता। दुसरू किंजी आयो, आपलागा बहान मंता, हाँ, वोन वेहवाल, वेन जड़ी कीवाल, हाँ, वोर गाड़ी ता तो उसने बोनंग ते वगता तेर ताची बंदन। इता सुटी की, नन इच्चोरे वड़कंतोन, चांगलो केंजतीट, बताय जरूर, नाहिंदाल, अभद्र शब्द पश्ची मंदार, मी मुने नतमस्तक आंतोन, वोटी ते येताना इच्चोरे वेच्ची जय सेवा, सेवा जोहार। धन्यवाद, महाजन साहेब। चोकोटना विचार इर्ती, बारी तेके उंदी 100 टक्के वेहतेके अगटलो उंदी 50 टक्के तेरे पियन इंजेर। मरट नेंडु दीक्षा वाड़तटु, दीक्षा वाड़सी मरट 4 बजे तेदंता, कम से कम दीक्षा सुटे मातेके 5 बजे तेरे तेच्चिकुन मरटु सुमुहूर्तम नगा सड़ा सारवा नीता समझे कामन पजे लागतेके माकु चोकोट मनंता। काबट्टी मल्ला शरीर तुन गिरे अदु टाइम चोकोट मनंता वेलेजल नरुम सेर मनवा मरटु तना इतपने बवगिर गोष्ठी नाई तना वेहतोर महाजन साहेब हनु मरटु थोड़स तेर थोड़स पियना। उंदी महीना आयो इनवकने मरट बारा हमेशा नेरुसवालु कोशिश कीकिट इंजेरु मीकुनु वेहतोरु, बे चोकोटना वेहतोर, तनकुन कोटि कोटि जय सेवा। इंके मावोरु पुरको बाबुराव साहब, मावोरु गोदरवाड़ी नाटोंडोपु रायताड़ जंगुबाईना पूजा अनि इदु मीटिंग इरंग पवाता। इदु कार्य सेवा जोहार कीसेर मंतोन। नंगडलु धर्मत बारेते समदिरे वेहचेर मंतेर। धर्म, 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 धर्म इते बतल। विचार कीकट, धर्म इते बतल। वागे माया इंजेर नीकुनु अकल बुद्धिन वेहतोरो, अवेकुन तीसी ताकवाले धर्म। दूसरो धर्म बिर्म बतई सिले। धर्म इतेक बतलु, नीव वंशवेलितगा, नीवुरु तादुरु बाबुरु, बदोइते निम चोकोन्ना सरी पीसी ताकन लासी नीकु इते विचारता बुद्धि वेहांतोरा, बुद्धितुन दूरम पीसी ताकवाले धर्म। असल धर्म इदानु। काबट्टी, माव वड़कवल भाषातकुनु, मीव भाषातकु वेले फरक मनंता, तरसी मम्मोट वड़कततुनु, वड़के माया लासी कोशिश कींदु। इनके इद धरती बसके अइते पुड़तायो, इद बोम्मी बसके अइते पुड़तायो, इद बोम्मी बसके पुड़ता असके मोदल पुड़तोर वोर मायनल बोर आंदुर, मोदल पुड़तोर बोर आंदुर इते मराट आंदट, कोइतुर आंदट। फर्स्ट पुड़तोर कोइतुर आंदुर, बोम्मी बसके निवड़े माताई की धरती बसके एर्पड़ताई की असके फर्स्ट पुड़तोर मायनल कोइतोर, गोंड्स। धरती पुटनेक पुड़तोर मायनल गोंड्स आंदुर, म्हणजे इच्चोर वेले कोन्नी करोड़ों सालक आता, नेंड मारी मावा गोंड्सना परिस्थिति इतल बारी मंता, विचार कीवाल गिर अवसरम मंता। नेंडु बच्चोंग युगालक आतंग, नेंडु युग बच्चोर आतंग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर युग, इनके बतल ताकसेर मंता, कलियुग ताकसेर मंता। नालुंग युगालक आतंग, उंदुंदी युगम नाक लाखों सालक, लाखों सालक मतंग। लाखों सालकना उंदुंदी युगम मंता। सत्ययुग नगा बोर मतेर, सिर्फ कोइतुर मतेर। बचुर गिर मंजी मंदनी सिर्फ गोंडी धर्म ताकता असके। सत्ययुग नगा मायनल फर्स्ट पुड़तोर असके कोइतोर पुड़तोर असके। सत्ययुग के मानव सभी, सत्ययुग के मानव सभी सदा सत्य बोलते थे, सबका धर्म एक ही था जभी, गोंडी धर्म जिसे कहते थे। सबका धर्म एक ही था जभी, गोंडी धर्म जिसे कहते थे। असके इनु सत्र पत्र धर्म मचिले, उंदी धर्म मता, अदे गोंडी धर्म मता। सत्यत परो वागे माता धर्म, सत्यत परो आधार पड़सी ताकतेर असके, सत्यत परो आधार आसिकुन ताकता गोंडी धर्मते ताकतेर। काबट्टी असके मावुरु बच्चोरो पुण्यवानक मतेर, पेनक आसी सोत्तेर। नेंड मावा धर्म खराब आता, अद खराब आता इंजरे नंगडल वेहचेर मंतेर। काबट्टी त्रेता युग वाता मल्ला, सेकंड पद वाता, त्रेता युग वाता। त्रेता युगना माकुन बतल कीतेर, तितर बितर कीतेर, हीके हाके कीतेर पूरा। पाकी कीतेर माकुन, मावा धर्मतुन पाकी कीतेर माकुन, समदिरुन हीकाके कीतेर। इंग मल्ला अदे युगना बोर आंदिर, राम लक्ष्मण वातेर, नेंड राम लक्ष्मणकुन पूजा कीसेर मंतट मरट। रामायणतुन पीसी ताकसेर मंतट मरट। अदु मा तरवाता वातांदु। मल्ला द्वापर युगना बोर वातेर, पंच पांडवुलकना कथा मंता, महाभारतम वाता, महाभारतमना बतल मंता, द्वेषम मंता, द्वेषम मंता, झगड़ांग सुरु आता, झगड़ांग सुरु आता। असकेन शंभु शेख बतल इतोर, बसके अइते गोंडवाना सगा समाजलु नावुर मंतिट मिरटो, बसके अइते गोंडी धर्मतुन सुट कींतिटो, बसके अइते गोंडी धर्मता सरी ताकवालु मिरटो सुट कींतिटो, असके कलियुग वायार, असके जाति मोत्तम बूड़े मायार इंजर वेहतोर। बट नेंड बतल ताकसेर मंता, गोंडी धर्मतुन सुट कीसी ताकसेर मंता। इनकिन, किन, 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 किन के इतुर वक्तली वातेर गोंडी धर्मतुर गुरुर पेसिसिकुन कोंता सरी तोहचेर मंतेर। काबट्टी मल्ला गोंडवानता सरी मरट पीसी पजा मलसेर मंतट। इनके बद युगम ताकसेर मंता, कलियुग ताकसेर मंता, बद ताकसेर मंता, कलियुग ताकसेर मंता। कल इते बतल, दारू इते बतल, दारूतुन कोयने बतल इंतेर, कल इंतेर। योग इते बतल, योग इतेके समय। हिंदीते तान बतल इंतेर, दारू का समय। इदु कलदा समय। कलदा समय ताकसेर मंता, पूरा ताने ताकसेर मंता। मरट इंगे इद कलियुगनल मल्ला पजा मलसी दायना, बेके पजा मलसी दायना, सत्ययुगुन तरना मरट। बतल तरना? सत्ययुगनगा तरना। सत्ययुग तरकाट की तरवट मरट इंके? सत्ययुग तरकाट, बचुर सत्ययुगुन तरकाट इंतिट उंजोका कइक तहट बेरे। सत्ययुगुन तरा लागर मरट, सत्ययुग तरना इंतिट कलदुन पन के। सत्ययुग तरना इत्तेके मरट कलदुन बंद कियाना। कलदुन बंद कीकट की कीवेट? बोरे कइक तहचेर सेलुर। जंगुर ते तहचेर सेलुर। कनीसम बाइक ते तहचेर सेलुर इत्ते बाइक मल्ला कलुन कटिन तिड़वा तल मिरंगे। हाँ? हाँ, मरट मल्ला सत्ययुग वायना इंजेर इत्ते समदिरु। हाँ, रोन मिर्चन इंजेर इत्तेके खच्चितंगा मरटु समदो तलतेर फर्स्ट मावा समाज कलदुन सुट कियाना। कलदुन सुट कीतेके बचोर सेले बचोर तेर बती मार्प चेंज इनवल वांता। नीवा रोतगा शांति इनवल मनंता, नीवा रोतगा सुधरन मनंता, नीवा रोतगा भक्ति मनंता, नीवा रोतगा वागणूक मनंता, चुडू डगुना मान मनंता। हाँ? बती सिर्फ मरट फर्स्ट उनवडुन मरटु लक कियाना। इद बोर केंजले तयार मंतेर नेंड मावा समाजना कांडीर, नेंड बय बाबना गोष्टी केंजर मंतेर। पेकिंग केंजर मंता, पेकिंग कुन्नु, पेकिंग तोड़े। बट कांडीर नेंड कलकुंजीकुन मावा समाजुन माक धर्म तगदु, बय डगुर विचार मंता काबट्टी, तान फर्स्ट मरट सुट कीतेके, खच्चितंगा मावा धर्म पालन किया परंतट इनवल ना उंदी विचार मंता। खच्चितंगा धर्म पालन आयना इंजेर इत्तेके कलदुन फर्स्ट सुट कियाना, सत्र बतंगी मंदन बती फर्स्ट। अदेन तरवातने मरट नेंडु विद्या बुद्धिन करिवालिक संदो। अदु कलदुन इत्ते विद्या करिया परो, बुद्धि करिया परो, काम दुंगा परो, रोत रोपो, चोकोट वागे माया परो। काबट्टी समाजना मनवली पेद्दलकु वेडिल मानुलीर मंतिर, समाजना मनवली माता शक्तिक मंतिर, बुजुर्गकु बयलिक मंतन, मावुर कांडीरुन चुडूर गादले मरट अक्कल बुद्धि वेहता पहले। डगुराते केंजले तयार सेलुर। उंदी माक काम वायद मर्रो मंता तान उरुसन इत्तेके चुडूर मनेकेन तेरसी लागर। ईतल डगुराते इत्ते मल्ला माक केंजो। काबट्टी चुडूर गादले उरकुनु अक्कल बुद्धि मरटु वेहता पाजे, मावुर कांडीरकुन मरटे वेहता पाजे। नेंड मान सीवल सेले मावा समाजना कांडीर बोनके मान सीसे सेलो, नाटनो पाटलन मान सीसे सेलो, बाबन मान सीसे सेलो, बयन मान सीसे सेलो, अनि जातिता मनवाल पेद्दलकुन बोन बोरे मान सीसे रे, बोलते रहते, चलते रहता उनका, उन्ना अपना अपनी। इद बारी बहान मंजे मावा परिस्थिति बहान आया। इद सिद्धु, इद्देनु मरट बसके इत्ते मावुर कांडीरगा उंदी चोकोटना विचारता गोष्टी मरट ऊरगा निहांतटो, चोकोट बुद्धिता विचारतुन ऊरगा निहांतटो, असके मरट धर्मतुन पालन कींतट, असकेटोले माक समदो सुधरंता, माक उंदी सरी पुटंता। बारी तेके नेंड साड़ा करिसेर मंतेर, बच्चुर कांडीर पेकिंग साड़ा करिसेर मंतिट। साड़ा करिवडगा इंकेड शिक्षण बहान मंता इंजेर इत्तेके रीति विचारता इंकेड शिक्षण तक सेले, मोदल मत्ता इंके रीति विचारता शिक्षण सेले। अपला पेडिनको, अपला कांडिनको बतल वायना इंतेर ओर सारू, ए, बी, सूड़सेर चदवा वाया लागर, परीक्षाता पास आया लागर। बस, अदे शिक्षण मंता इंके। निम बहान वागे मन, निवा बयन बहान रोज काल करा, निवर बाबन रोज काल करा इंतिक सेले। हाँ, निवा समाजनगा निम बहान वागे मासेर मंती, अद शिक्षण सेले, अद शिक्षण सेले काबट्टी नेंड इंता रासेर मंतेर काबट्टी अद शिक्षणता लेक्का वेहना इंजेर इत्तेके मरटे वेहलागर, मा जातिता मनवली पेद्दलकु वेहलागर, इतुर गुरुर वेहलागर, बय्ये बाबल वेहलातन, समाजनूर पेद्दलकु वेहलागर। समाजनूर पेद्दलकु वेहलागर। बारी, उंदी जोका विचार कीकट, इद बोम्मी बसके इत्ते पुड़ता असके पुड़तुर इंतड़की, इद बोम्मीत रोपो बचले इत्ते जीवकोटि मंतंगो, बचले इत्ते प्राणिंग मंतयो, प्राण, जीवुलकु बचले मंता, हेरे, मूरा, जंतुवुलकु, बव, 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 इगे बचले माक दिसंतंकी, इच्चो वेले प्राणुलकुनु भगवंतल सृष्टिस्तोर, बचरोई सृष्टिस्तोर, अंदुलो तेलिवि बोनक सीतोर, सिर्फ मायननक सीतोर। वड़कवल बोली बोनक सीतोर, सिर्फ मायननक सीतोर। बदे जानवर वड़कंता मादातु, निम बतल कियना इनवल गिर नाक वेहवलु, नीकुन उंदी गोष्टी भाषा सीतोर। निम वेहन लासी, नन केंजन लासी नाक उंदी भाषा सीतोर। या बदे भाषा मनी, अदि मराठी मनी, गोंडी मनी, तेलुगु मनी, बदे मनी। बती सिर्फ मायननक सीतोर। भगवंतल सिर्फ मायननक ईतल तेलिवि सीतोर। इचोर डगुर तेलिवि मनवल जीविगा मरट पुड़तट। इचोर ईतल जीविगा मरट पुड़तट इत्तेके बचोर सोबते मंदलागा। बचोर सोबते मा उर्ग समाजुन मरट वाई कीसेर वोयलागा। बद पेन सीसी मंदर माकी जन्म, विचार कीकट मरट। जन्म सीतोर वोन्नेन मरुंगसे मंतट। बय्ये बाबन मरुंगसे मंतट। जोपने मंतट समदिर, जोपने मंतट। जोप माक लागता, वाइट दिवस वाता, तेदटरा जन्म वाया दाया रे रा, तेदटरा जन्म वाया दाया रे रा। बदे पेनदुन दया वासी मायनन जन्म सीता। बदे मनी पन्नेयो, हेर्रेयो, अद बदो तरसो, उड़दु बदो केड़द जनवरत जन्म सीयना कि माक मायनन जन्म सीता, बच्चोर किस्मत वालीर मनकट मरट। बदे पेनदुन दया वासी मायनन जन्म सीता। चुडुर मनेके करसवल दंदा करसल दूले माताड। कये सीतना पता सिले, काल सीतना पता सिले, सेल्लेरा जन्म सीतना हेतुरा, सेल्लेरा जन्म सीतना हेतुरा। हेतु मंता नाकिन के जन्म सीतुर हेतु मंता, बये बाबन हेतु मंता, बये बाबन गोष्टी केंचर मंतेर, बये बाबन जहचर मंतेर, कोन्नी माव समाजना समदीर सेल्लूर बती मंता। बये बाबन हेतु मंता, माव खानदानीतुन माव गोंडगान सगा समाजुन बोर जन्म सीतर, जन्म सीता बयन हेतु मंता नेंडु। जन्म सीतनगे नेंड हेतु सेलवे सते बग्गट धर्म पालन आया। पाप लागंता, पाप लाक्षी मंता माक, समदीरकुन पाप लाक्षी मंता काबट्टी अद पापुन इतकी एनिंजन इतके भक्तित सरी पिया लागर, सोंग, सोंग, बागा बारी सोंग वासेर मंता। हाँ, सोंग बंदल बारी वासेर मंता, बारी वासेर मंता, मरटु तपसरी ताकसेर मंता। माक बदुंदी पाप मंता, सोंग माके बारी बड़े माता। दूसरोन बारी सेले सोंग, माव समाजुने बारी सोंग इच्चोर वासेर मंता। काबट्टी खच्चितंगा मरटतरे सोंग कमी आयना। इंके तना वेहतोर मावोर जंगु। अहंकार कमी आयना, सोंग कमी आयना। इतके बगा पुटंता मंजे अद्दु सरी बगा लागंता, आध्यात्मिक मार्गम बगाइते मंतयो, बगाइते पेंदा सरी लाक्स ताकंतयो, पेंदा भक्ति बसकेते कींतयो, बसके नीवा रोता पूजा कींतयो। खच्चितंगा नीकु सोंग इनवल जरा कमी आसकुन उंदी चोकोटने सरी इनवल पुटंता। अदे वेहन लासी नेंड जंगु लिंगु गण संस्थानिगे मुन्ने वाता। काबट्टी मावुर समाजना पेद्दल समदी नेंड पेरसां पेन कीसे मंतट, जंगुबाई पेन कीसे मंतट, भीमल पेन कीसे मंतट, उंडे बाबा समदी पेन कीसे मंतट। रीति विचारता गोष्टी बगन वड़कसे सेलवर काबट्टी कांडीर नेंडु रीति विचारता सरी ताकसेर सेलूर, बये बाबन गोष्टी सीकते सेलूर, ऊरक असल बतल इनवल करे मासेर सेले, तप्पु मोत्तम समाजना पेद्दलक मरट कीसेर मंतट इनवल गिर संदर्भंगा वेहचे मंतट। काबट्टी मरट बतल कियना, खच्चितंगा मावा नहकना गिरे वारमुन उंदी जोका, 8 रोजकुन उंदी जोका, चुड्डूर, डगुर, कांडीर, पेकीर, समदीर मीरे मासी, चोकट वाइटना विचारता गोष्टी वड़कलागर, फलाना ओनोर कांडी इन खराब सरी ताकसेर मंतोर इतके, फलाना ओन बुच्चल खराब सरी ताकसेर मंता, बोर फलाना कांडी, नेंड तकलीफने मंतोर साड़े करीवल मंता इंजर इते गिर, ओन समदीर समाजनुर आसी, नाटनुर आसी, चोकोटना सरदा ओन मुन्ने वोयवल अवसरम मंता। सीतल मार्पु वाया लागर, असके समाजनगा बचोर सेले बतल तरे चेंज वाया। अनि बेहंकी नेंड करीवली कांडीर पेकिंग मंतिट, खच्चितंगा मिरट बतल की करीसेर मनकिट उंदी, विश्वास कींट रोजु बये बाबन काल कराट, रोजु रायताड़ जंगुबाईन हेतु कींटु, नन कष्टम कींतोन, नन मेहनत कींतोन, नन खेती कींतोन, नन बयले स्टडी कींतोन, चदवंतोन। बये, नीवा भरोसा कींतोन, निम्मु बस्केट नाक आशीर्वाद सीमु, अनि नाकु निम्मे मुन्ने वेमु, इंजरे रोजु काल करसिकुन मेहनत कीम। आड़मुट मेहनत कीते गिरे, आया परो खच्चिता पेंदा भक्ति पहले। पेंदा माकु हेतु कीता पहले। असके माकु खच्चितंगा पेंदा आशीर्वाद मंता इंजर गिरे, ई संदर्भंगा वेहचेर मंतोन। बतल इंतेर, नेंड बैवलेटी बहान गिर वड़कंतेर, नेंड मोहपत सर बै वेहचेर मंतोर, पेंदुन खूब हेतु कीसेर मंतोर, मोहपत इते सारी ते ना परो। बै वेहचेर मंतोर, बै धन्यवंतल आतोर। ओन खूब भक्ति बड़े माता, ओन खूब अलग कोता मंता, नाहक बगाई सेले। बस्के गिर पेन बहान सूड़सेर मंता कि वरुन बगिर वाला मंता, नेंड बैंक नग दांता, बैंक मैनेजर मंता, बैंक मैनेजर ता करोड़ों पैसा मंता, ओना कैदे। करोड़ों पैसा मंता, बती पेन बतल कींता, ओन मेहनत नीक इच्चोर 1 लाख रुपया जीतम इच्चोरे। नी मुन्ने मनवले करोड़ों रुपया, पूरा दुनियातुन ताकुसवाली कांदे। दुनियातुन समदीर किसिंतोर अच्चोर बरोबर करोड़ रुपया ओना मंता, मना अहने इद गिरे, नेंड वेहंतोन इंजर इत्तेके, नन बहु धनवंतल आसी मीकु वेहवल आयो की, धनवंतल आयो, चोकोटना सरी ताकन लासी, ज्ञान जंगुबाई माक सीता काबट्टी ची गोष्टी नन वेहचे मंतोन। ज्ञान जंगुबाई माक सीता काबट्टी ज्ञान ता प्रति वरुनग वायर तुंगी चोकोटना सरी ताकन इत्ते ना गोंडवाना सगा समाज मुन्ने दायर इनवल लेक्कते नेंड गोष्टी वेहचे मंतोन। काबट्टी बोरे बतलो पदना मावा पेनकना गी बकरां कोयांतेर, इव कोयांतेर, अव कोयांतेर, बतल गिर कीसेर मंदली, तोत्तल वाताय, बदतल वाताय, बद वाताय, बदन लेका गिर कीनी। बती इद उंदी चोकोटना सरिता, विचारधाराता गोष्टी वाता, आतल जागाता गी ताकन इनवल नावा न्यूज वेस्टर मंता। तोत्तल वाता, तोत्तल वाता, बद तोत्तल वाता, तोत्तल इते बतल इंतेर, तोत्तल इते बासा करे मासेर मंता की, मोदोडल वाता बरे। बहान मोदोडल वाता। उंदी मीकु एग्जांपल वेहांतोन। मावोर बाबल पूजा कींदुर। मावोर बाबल रोजु बतल भक्तल ओर गिरे। गुरु। रोजु पोर्देके एर तुंगसी ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय इंजेर पूजा कीवल। पूजा कीवल टाइमने महागुंडी वेरकड़ मतरोन। वेरकड़ इते करे माता मांजर। मांजर इंतेर, बतल इंतेर। हाँ? वेरकड़, हाँ। महागा वेरकड़ मता। वेर बसके तीन तपस की पूजाता गुंदुर की। अद वेरकड़ बतल कींदु, इके डेस्कुंदु, अक्के डेस्कुंदु, अव दड़िया, ताली, मंदंतर की, अगा डेस्सी अड़कुन अरुसुंदु, अव कटाड़ पिटाड़, कटाड़ पिटाड़, लोली कींदु, वेना, पूजा इनवल बंगा सुदुंदु। ते मा बाबल बतल कीतोर कोनी रोजुल नित्त की, रोज नावा डिस्टर्ब कींती नित्ते, अद वेरकड़ुन तच्ची, पीसी, रोजु पोड़दे पीसीकुनु, उंदी डाला मोतुंदु, डाला इत्तेके टोपली। बतल उंदी डाला इंतटिकी उंदी डाला मुच्ची तान पोरो उंदी बंडा इरुंदुर पेरा जाति बंडा। अनि बेहेंकी मल्ला एर तुंगसी पूजा शुरू कींदुर। पूजा शुरू कीनेक, शुरू कीनेक नावा अंगिर आनी ओना पूजा ताकसेर मत्ता नावा अमर मिंग आता नागिर वेय वाता। आनी मल्ला ओना रोजी सुमुंदु मोमोट गिर ओ डाला मुच्चुंदुर, पूजा कींदुर। बती माक बतल वेहंकेर, बारी मुच्चंतर इनवल। आने मने मने बाबल मारतर। आने मने मने अद वेरकड़ उंडे बेके सोडिता। अद पूजा ननगिर इंके मीकु वेहंतोन के ननगिर पूजा कीले करीतोन। पूजा कीके तेके मा बयल इत्तेकी, अरे, मांजर सेलेना, वेरकड़ सेलेना, पूजा दान शुरू कींती। हो पादे की इंके वेरकड़ पादलेना। अरे हो ना, वेरकड़ सेले बोले तो रोन मंदर हो, मी वेरकड़ पीसीवर। तो वेलन सार किते बोन गटा वेरकड़ पच्ची, तान डाला तक मुच्चु, सब सटकुन बंडा उर्सिकुन, असके नावा पूजा शुरू आंदु। इत्तेके विचार कीवाल बारी दिवस मंतोन इंजर इत्तेके। तोत्तल वाता, बद्दा वाता, इदिनके डाला मुच्ची वेरकड़ इवल तोत्तल वाता की। नाक बाबले वेहतलु सरे आयो इंजर ओर कीने सूड़तोन काबट्टी कीसे मंता। नाक बगा पेन सेले बताई सेले, अद मांजर में आयो, बताई आयो। असल बतल आंदकी तान मरट वड़की माता पहले। सत्य गुण बतल ताकता की अदन मरट वड़की माता पहले। इंकेडा मावा गोंडी धर्मतगा आई, मावा सगा समाजना पेनकनगा आई, कटोलल आई, बोरे आई, असल बतल विनती कियाना, बहान ताकना, बतल कियाना, इनवल नावुर आतुर समाजनुन वेहचर सेलुर। मा समाजम बदली तो रीति विचार तो ताकसेर सेले इनवल। तोत्तल वाता, तोत्तल वाता, बतल तोत्तल वाता। वेरकड़ुन मुच्चोलानी पूजा कीवाले तोत्तल वाता इत्ता प्रांत। काबट्टी बदन गिर मरट विचार कीसी करी कीता पहजले। बदगिरे मरट विचार कीसी करी कीसी ताना असल बतल आंद इनवल मरट करी कीता पहजले। नेंड इचोर केड़ा तगा इचोर वेले मरट मंता। प्रति उंदी मर्रा माक काम सीवल आंदु। बच्चुड़ा मर्रा काम सीवल आंदु। बद विधंगा काम सीवल आंदु इनवल समदी माक तावसेले। संत संबा मा काम सीवली के आंदु। इगे मनवल मर्रा। उंदी मर्रा ता ताना बतल काम सींते उंडे वरोन टावा मनंता, उंदी मर्रा उंडे वरोन काम ठीवल इनवल टावा मनंता, उंदी उंडे वरोन टावा मनंता। बती प्रति उंदीतुन मरट वड़के माता पहजले। वड़के मासिकुन मुन्ने ताकता पहजले असके गोंडवाना मरट साधिंचा परंता। असकेने गोंडवाना ता सरी माक पुटंता। नेंड मरट मोत्तम सरी बहके मातट गोंडी ती गोंडवाना धर्मता सरी मोत्तम बूले मासी मंतट। बूले मातट तो बूले मातट बती येतर गोंडवाना सरदाग वाकाट नेंड सेले नाडी खच्चितंगा मावा। मरट राजालीर बने माकाट, राजालीर बने मासी गोंडवाना सगा समाजना सेवा कीकाट। राजालीर बने मासी मावा गोंडवाना सगा समाजना सेवा कीकाट। असके तेरे वायोलिक रोजुगना सत्य योगुन तरपरांतट इंजर गिर इद संदर्भंगा वेहचेर मंतोन। अदेन लासी प्रति उंदी करी कीता पहजले। तावसलेक बैठा गुरु तप्पांता इदुरुकु मीकुंदी कहानी वेहांतोन। तावसलेक बतल आंता इनवल गिरे। उंदी चुडूसा कहानी मीकु टाइम बयले आसेर मंदर मावरु पेद्दलकुन बती। उंदी चुडूसा कहानी। तावसलेक बतल आंता। बदगिर मरट करी कियाना, नेंड किनवट सोतट इत्तेके करी कियाना। प्रति उंदी आइटम ना बच्चोर रेट मंता इनवल की बरोबर करी कीता पहले। तावसलवे सोते मरट मोसम आंता। बदगिरे, तावसलवे बच्चोर वेले परेशान आंता इनवल उंदी कहानी वेहांतोन। नन्ना पेद्दल वेहतोर की अप्पुडप्पुडु वेहनेक वेहनेके बोर अनिपिंचंता असके टाइम पास आयना। जरा सिकवान इंजरे। जरा सिकवसली की रंड गोष्ठी वेहन इत्तोर काबट्टी रंड गोष्ठी मीकुनु कहानी रूपम वेहांतोनु। आरसा मत्ता। आरसा मंता। मीकुन आरसा इत्ते करे माता। आरसा इत्तेके बतलु मरट रोजु सूड़ंतट। बोट्टु वाटा लागर, powder Hoka lager, इव समदो किया लागर, मावा मोकम बहान मंता इंजरे बतल पाजे। आरसा पाजे। ते इद आरसा तोल्ले, तोल्ले मरट पुड़तट सूड़ा, असके आरसा मच्चिले। आरसी मियल मचिले। बग्गिर वस्तु, नेंड अटो मंता, नेंड बतां बतां बेके दांतट, इव समदो मचिले मोदोल, कासुकने सोंदाट, ताकसेर सोंदाट, पजे वातट, उच्ची दांतट। असके बतई मचिले, असके बहान सूड़सी मनकट मावा मोकम बोरे सूड़तटु। मीवा मोकम मिरट सूड़ांतिट आरसी सेलवेके। अद बाईना इद मसी टुंडता इंजेर इत्तेके निम वेहलागर, अद्दु तान कहे मावे। नाक इगे बतई टुंडता इत्तेर इत्ते मिरट नाक वेहलागर सारी इगे बतल द टुंडता इंजेर। नावा ना करे मांता, करे मायना ते बदल पहले, आरसा पहले, आरसा तोल्ले मचिले, आरसा तैयार आचिले, आतल जमानाते बतल आता इंजेर इत्तेके, माबोर बाबाल आई, वरो केतीदार। ओर वावटा काम तुंदुरु। नागल पीसी, नागल इत्तेके ऊड़ुंदुरु। ऊड़नेके ऊड़नेके ओनकु, उंदी इच्चोर डगुर बतल मिर्चर दिसंता बोल्लुत रोपो। पंटा वाटन लासी ऊड़ा लागर ना। ऊड़नेके ऊड़नेके इच्चोर डगुर मिर्चर दिसंता ओनकु। सूड़तोर की मला तान टेंडसी सूड़तोर। बदो उंदी वस्तु बाय। चमके मासेर मंता अदु। बदो उंदी वस्तु बारी तेके टावसले बदो अदु एत्तिते मिर्चर मंता। इन टेंडसी सूड़तोर, इद बतल आंदु इंजेर सूड़तोर। सूड़तेके ओनकु, ओनोर बाबल दिसेर मंतोर, ओनोर बाबल मारतोर। ओर उड़सेर मत्तोर ना, ओनोर बाबल मारतोर, ओर बहान मंतोर, वेंदाते मंतोर, ना बाबल नादाते मनंतोर जरा। आने मंतोर, असके ओर बतल इंतोर की, अब्बा, मावोर बाबल मारतोर इंजेरे, इगे वावटे तच्ची निस्तोम, मावोर बाबल पिसिन मंतोर, इंजेकुन अदेन सूड़सी कुसा अंतोर, बारी तेके तन्ना दिसेर मंतोर, ओन बसकेन सूड़ मकी मंजे तन्ना तन्ना। तन्ना तन्ना बसकेन टावसे लेकिन नन ईतोर मंतोर इनवाल, इन सूड़तुन समझे मम, नावोर बाबल इंजेर नन समझे मासेर मंतोन। अब्बा नावोर बाबल मंतोर इन इत्ते कुसा इंते तान ओसी रोन इरांतोर, संदोका तगा, पेट्टे तगा इरांतोर, बाक्स नगा। अनि रोज सकरे तेच्ची एर पेंजी आंतोर की, काल करांतोर की कवांतोर। ओर गिर रोपो कवांतोर। ओर बाबल गिरे कवांतोर। मल्ला इन वांतोर। इन रन मुन रन रो 8 रोज इने किने किने के रोना वेइलोन करे माता की। वेर नावोर मायनल बतल रोज सकरेन दांतोर, संदोका तगा दांतोर, रोज सूड़ांतोर, कवांतोर, वांतोर, दांतोर, सूड़ांतोर, कवांतोर, वांतोर, इंतक उंदी दिया। नेहारे ओर सेलर असके बतल की इंतक नेहारे दांतनी। संदोकातुन तेरिसी, इन टेंडसी सूड़ांता। सूड़नेके अगा बतल दिसंता? सोबत बाई दिसंता। सोबत बाई दिसंता। असके सूड़ांता की सोबत बाई। असके अद बाईन बतल वाटे मासेर मंता, पोट्टा गंजी गाड़ी नन इच्चोर सोबत बाईना मनेके उन्नी सवती तत्ती नाकुनु सूड़ांतन वेना लेक्का इंजेर इंता अद बाई। बारी तेके तान गिर तावसे बसकेन सूड़चिले की? हाँ? नन नीक बतल कमी कीसेर मंतोन, रोजी निम रोज वाते गाटो सींतोन, नीवा समदो सेवा कीसेर मंतोन, समदो, समदो नीक समदो कीनेके, उंदी उंदी सवती तच्ची इगे मकुस्ती, दुरा, दुरा वर। बाई, सूड़ट। इंगे सूड़ट, झगड़ा बहान सुरुत मासी मंता बदगिर बाई, अद बाई मनी, इद बाई मनी, नावा वेइलो मनी, नावा सेलाड़ मनी, बदगिर मनी, सवतु अंत अतेक बन सोंग वांतेके वायो। अहान सोंग वासेर मंता तान, इंगे वायुर, इंगे वायुर, सोंग वासी, सोंग वासी मंता वातोर। वेड़िन मायनल वातोर। बता दंदा नीवा, बदेन तत्ती। ओन तावा इसले, नन बदेन तत्तोन। हाँ? नन बतल तत्तोन। बदेन तत्ती मकुसी तिगे, ईतंग दंदंग नीवा। इंगे झगड़ा सुरू आता। ए नन बोले कर्म की मावोर बाबल इंजेर तत्तोन का नन तरिन तरवे। इब्बे सेल्ले निम सवती तत्ती, मीरे झगड़ा वरुन वरुन पायवल परिस्थिति वाता की नाटनोर पटेल साहब मनंतेर की पाटलाना सोता झगड़ा। बगा सोता? पाटलानगा, ए पाटलान सोंजी वेहतेर। वो पाटलानोर की तम्मुर दौड़े मासी मंतोर बेके, ओनगा गिर मला अदे परिस्थिति वांता। हाँ, ओर इंतोर के तारा नीवा सवतीन तरिंतोर, नीवा बाबन तरिंतोर पाटलान। अद बाई पीकते की, इन पलक चाहता। दाहो नीकुन पाटलाना इंतो निंता। अद रोपो गिरे, अद बताई कमी सेले ताना सवती गिरे, इंतो निंता रोपो गिरे। इद बहानी तक हानि इंता रोपो। इन पलक की तक अद गिरे हिना पलक इंता। हाँ, करले कींता ना। चले, मराठी इनके इन चोकोट सूड़ांता, चोकोट मंता इत्ते चोकोट इन सूड़ांता, इगे सुनते कुसुना, ही, ही नहीं इंता। हाँ? मराठी चोकोट कावते काकी की रोपो चोकोट कावांता। इतनी इन आसर मंता का। पाटलानक सत्य का, पाटलानोर की तम्मुर दौड़े मातोर। इदोने पलक चिस्तेर वोंता पाटलाल परिसन आतोर। पाटलानोर तम्मुर सत्य वीर इगुर उंचे जहांतोर। बच्चे जलाते तना और तम्मुन मिरट मकुस्तिटु। इंजेर इबिर उंते पांतोर, पात पद पासी पासी मल्ला अदु राजवाड़ातुन राज ताकुसवालु, राजाल डगुर राजाल मनंतोर, रावणतुन दातनोर राजाल कदा पीसी, टोपी केरसी, इव समदो हार्त मनंतंग, समदो मनंतंग आतोर राजना दांता सुड़ा, झगड़ा। करा, नीवोर तमुन पीसीवार इंतोर, नीवोर सवतिन पीसीवार इंतोर तान, नीवोर बाबन पीसीवार इंतोर, अदिन डब्बातुन पीसी बांतोर। ओर राजाल परिसन आंतोर, इचुरे डब्बा तक इचुर वेलतेर मंतोर, तेन सवती मंतोर, तेनोर बाबल मंतोर, तेनोर तमुर मंतोर, ओर सूड़सी परेशान आंतोर अगा। अरे, सूड़कड़ बेन, ओर राजन गिर टावसेला ना आधार सा। आ जमाना ते आरसा सिले, राजन गिर टावा सिले, ऊर गिर बसकेन ता मोकन सूड़चिलो। ईन वोसी सूड़तेर, बोनगे सीतेर, राजनगे सीतेर। ईन राजल पीतोर आरसातुन। इंगे सोंग वाता होन, इंगे सोंग वाता होन, राजन इतना सोंग वासेर मंता कि नन्ना मीकुन इच्चोर सोबते परिपालन कीसेर मंतोन, बोने बते कमी आया सीसेर सेलोन, समदिर सुख, सुख, सुख मंदन इद सोबते कीसेर मनेके, नाकुन जौकन लासी उंडे वरो राजन ततिर दूसरो राजनल मीकुन मात्रम सूड़ांतोन इंजेर वनकी ईन पड़की हंतोन। बोरु, ओर राजल, बच्चोरोय सोंग वासेर मंतोर, बच्चोरोय सोंग वासेर मंतोर, गद्दा पीसिन गद्दा ताहते, ओर रोपड़ोर कमी सेले, ओर गिरिने ताहंतोर। अप्पा। सोंग वासी, सोंग वासी, when song वासी, उंदी पांतो, लड़ाई शुरू आता। गदते पांतोर, बततुन पांतोर, तनकुने पांतोर, बततुन पांतोर, तनकुने पांतोर, बती टावा सेले, ओर राजन पांतोन इंतोर, पातेके अद मूंद टुकड़ेंग आंता। आरसा इन उंदी विधंगा बरोबर ओरो, पास सूड़ाट, बानी ते काने ओर अंतद। इन मूंद टुकड़ेंग आतेके, मला सूड़तेके, ई टुकड़े ता वरो राजल दिसंतोर, ई टुकड़े ता वरो राजल दिसंतोर, ई टुकड़े ता। अब्बू, मिरट माया वाले राजन पीसी वातिर नाकुन जौकन लासी, उंदी पातेके मुन्नी रातेर की, इंगे उंडे सोंग वांता, उंडे पांतोर, चुडू, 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 बाईवेले टुकड़ेंग आंता। चुडू, चुडू, टुकड़ेंग ना, चुडू, चुडू, राजल दिसंतोर बाईवेले, अब्बू, बोर, बाई डगुर माया तो राजल रे, बाई इच्चोर वेले रातेर नन वरो नाई बान माय किंतोर, कदन पीसी पासी, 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 तुक्का, तुक्का किंतोर, पिंडी, पिंडी किंतोर। असके राजन बतल करे माता की, इगे बदे बाईना सवती सेले, बोरे बाबनोर बाबल सेलोर, बोरे तमुर सेलोर, इगे बोरे राजल सेलोर, इदुंदी वस्तु, इदुंदी चीज आंदु, इदे नक बतल इत्तेके मावा मरटे दिसांतटु, इन सूड़तेके मावा मोकम दिसांता, इनवल असके वड़के मासिकुनु, इदेन आरसा इंजेर पोरोल दोस्ती तेंडते। असकेडल बेहंकी मरट समदिरु, तान सूड़सेरु बोट्टु वाटंतटु, टिकली केरंतटु, इद बत्ते सूड़ंतटु, बत्ते सूड़ले करीतर, तान मुदल आरसा सेले असके चोवले परेशान आतर। इचुड़ीने मावा धर्म तागिरे, करे मायवकने बद्दे मंदी कीते किचो डगुर परेशान तावांता। करे मायवकने, वट्टी बोरो वेहततुन आसर पीसी कीते, समाज इच्चोर वेले बूड़े मासेर मंता मावा समाज। अदेन लासी विचार कीकट मरट। वास्तव बतल आंदु, करल बतल आंदु। इनवडुन करी कीसिकुनु, नेंड भक्ति मार्गम ना बोरैते पेद्दलकुन सरी वेहांतेरो, चोकोटना रीति विचार तन गोष्ठी वेहांतेरो, अवेकुन पीसी, मरट चेतो आकटनी मावा समाजमुन मरट हर वरोर मुन्ने आसिकुन चेतो कीकटते, वायवली कोन्नि रोजुलने खच्चितंगा गोंडवाना सगा समाज मुन्ने दायर इनवल उंदी मात्रम आशा मात्रम नाकु मंता काबट्टी, इदु सरी मिरट गिरे मीवा क्षेत्रतगा हर जागतगा ओसिकुनु, हर वरोनगा एवसिकुनु, हर वरोनु वेहन लासी प्रयत्न कींट, केंजंतीट केंजर दूसरो विषयम, जंगुबाईक मिरट गिरे। केंजन लासी बोरे वेहिर केंजन लासी प्रयत्न कींट। केंजना। चोकोटना बदे मीके करे माया, नन्ना अंगडल वेस्तेर मंतोन, ना बदे चोकोटलो मीक लागरते, तानिके येतट। बते वाइट आयरते, तिरुसी नाकुने पासी वाटा, नाकेन सिलता गोष्ठी। नाके से पच्चे मरो नीवां गोष्ठी, नीकुने सिलता। खराब ना मंदन उंता, बदोइते नाके लागी। बती चोकोट ननन मात्रम इगीरसी, ताकाटनी, मीवुर कांडीरकुनु, पेकिनुनु, साड़ा करिवलिरुनु, चोकोटना सरी ताकुसाट, चोकोट विद्या बुद्धि करुसाट, अनि वायवलिक दिमागना मीवु कांडीरकु जातिकु वेल्ले सेवा कीवलिर मायनलिरुन तयार कींट। वेल्ले सेवा कियना, जातिक सेवा कियना, सगा समाजुन सेवा कियना, समाजुन सुधरन कियना, आतुर वक्तलिरुन तयार कींट। आतुर मायनलिरुन तयार कीकिड़ते मिरटु समदिरु पुण्यत सर्री सोंजिकुनु उंदी चोकोटना पेंदा जागतगा बोर आतेकी सोनवले, नन सोनवनाई, नीम सोनवनाई, प्रति वरोर सोनवलाई। बती मनल वेरी मात्रम चोकोटना काम कीकट। मनल वेरी मात्रम समदिरा चोकोट वागे माकट। मनल वेरी मात्रम प्रति वरोनु दुश्मन गिर मंदन उर्तेरे, ओन गिरे मरटो अहंकार बड़ी कीवकने, उनका मेलगे माकट इनवलिक रंड गोष्ठी वेस्ती। नना बयवले टाइम एच्चेर मंतोन काबट्टी, उंडे पेद्दलकु वेहवलीर मंतेरु। वेहकिन वाला आशा उंडे मंता, उंडे बाबो बाबो पुट्से मंता, वेहका, वेहका, अद वेहकिन तबती, बयवले वेहनु। काबट्टी मा पेद्दलकु इको वेहनीर इंजेरे रंड गोष्ठी वेस्ती समाप्त किंतन। जय सेवा, इंदु जोका। समदिर सेवा सेवा जना। जंगो लिंगोना। जंगो लिंगोना। जंगू बाईक सेवा सेवा इंता, जंगू दादर केंद्र वासे सेवा। जंगो लिंगोना। जंगो लिंगोना। मुदट की समझ नहीं ना जंगो। जंगो लिंगोना। इदु गोकरवाड़ी तगा आयो की, किनवटना केंजा वायना मावा अव्वा जिच्चोरे मंतड़ा, शक्ति जंगुबाई सींता, बता सेवा, सेवा, सेवा। रायताड़ जंगुबाईना। रायताड़ जंगुबाईना। पहांदी कुपार लिंगोना। काली कंकाली बय्याना। पहांदी कुपार लिंगोना। जय सेवा, इनकी वो जय सेवा ता मीकु बदोइते आगाज सीतोन की नाक पाटा ता हेतु आता, नंगडल हेतु आता, टाइम वेला आता, बता पाटा वारे। हाँ? हाँ, पाटा वार के वाले हेतु आता। इद पाटा बस्केट के वारसेर मनंतोन। मीर समदिर केंजतेर मंतीर बती नाक बारी अदु रंड गोष्टी वेहते वारन इनवल उंदी आशा। बारी तेके माक जन्म सीता काली कंकाली बय्ये। माक समदिर जन्म सीता बदु काली कंकाली बय्ये। तरवाता मरट इगे सगा when pen की समदी। मोदोल मरट समदिर उंदिये। और महाराष्ट्र वाले मनीर, छत्तीसगढ़ वाले मनीर, मध्य प्रदेश में मनीर, बगटुर मनीर, all total all मोत्तम भूमित पोरो मनवाल कोयतोर समदिर उंदिये। काली कंकालीना पीटे पुट्टा पेनकना वंशमे मावरट समदिर। मावा सगा वेली, मावा वंश वेली, मावा संसार उंदी। मुन्ने दायन इंजेर इत्तेके, अगा बतल कीतोर इत्तेके, पांडी कुपार लिंगु धर्मगुरु, माक सगान तूस्तोर। नालवेन सगा, सीवेन सगा, सारवेन सगा, एड़वेन सगा, इन 12 सगा उंदी तालते 12 सगान तूसी, तानक उंदी सोरिक लाव कीतोर। बहान सोरिक गिर बस्केट गिरे बैडा गुर मीकु विचार ता गोष्टी वेहंतोन की, सोरिक गिर बहान लाव कियाना इंजेर इत्तेके, बतल इंतेर सरी बेसी इंतेर। इत्तेके नालवेन सगतोरु, सीवेन सगतोन, एड़वेन सगतोन, सारवेन सगतोन, सीवेन सगतोन, एड़वेन सगतोन। मिरट नालवीर मंतेर ना, नालवीर किस्मत वाले बुच्चलिक इंतेर, नालवीर समदिर कौलायो नालवीरकु। मागा सप्पा आतन गलती कीता। नालवीर गिरे खच्चितंगा सीयुन सगनुन, अनि बेहेंकी एड़ुन सगनुन, सरी बेसी, आन मतेकेने सोरिक कियाना। तन मराठी ते बतल इंतेर सरी बेसी तुन इनवाल वासे सिले जोड़ी जोड़ी मनंता। नालवेन सगा जोड़ी मनंता। सारवेन सगा पाकी कीतेके रंड कीतेके इके मुंद आंता, अक्के मुंद आंता। सीयुन पाकी कीतेके आंता, उंदी काक मुंद आंता, उंदी काक रेंड आंता। एड़ुन पाकी कीतेके आंता, उंदी काकु नालुंग आंता, उंदी काकु मुंद आंता। अच्छा, आतनुन जोड़ी कीवा बसके एड़ु, सीयु, मुंदु, इव्वी इव्वीकना सोरिक पीवा। बोन पियाना, ईके पाकी कीतेके बरोबर आंता ना, ईके ईके ऊरकुन वीर आयो ऊरा सोरिक पियाना। एड़ु वालीर गिर सारवीरा सोरिक पियाना, एड़ु वालीर नालवीरा सोरिक पियाना, सीवीर गिरे सारवीरा सोरिक पियाना, नालवीरा सोरिक पियाना। पाल सूड़वाल गिर अवसरम वायो, पाल बरोबर सेट आंता। बती मरट बतल कीतट नेंडु, नालवीर समदिर के तौले। नालवीर समदिर तुंगल वच्चु, नालवीर समदिर तुंगल आयो। पेद्दलक नालु आता बोने इनकी इनवाल आयो, बती इंगे डालतेरे। काबट्टी बसकैते मा काली कंकाली बय्ये जन्म सीतयो असकेडलु मावा वंशम समदी उंदिये। काबट्टी अद बय्ये माकुनु जन्म सियन लासी अदु बचोर तकलीफ आता। गर्भवती मंजिकुनु केड़ते वनवोस सोता। अद वा पाटा। केड़ते वनवोस सोता गर्भवती मनेके नेटां बाईक मरट गर्भवती मते बचोर तकलीफ आंतट, महनत कुंजोका हॉस्पिटल दांतट, महनत कुंजोका सिस्टर तुन केयंतट। सेले अतुर मने कीते गिर इद रक्त का बतल इंतेर खून। नेत्तुर मनो। इत्तुर वेले परेशान आसेर मंता। नेंडु वरोर कांडिन जन्म सियन लासी पेट्टु कोइसुकुनु, और कांडिन बिग बोमित पोरो वाटसेर मंता बय्ये। बय्ये। काबट्टी अद बय्येन मरट बचोर डगुर सेवा कीतेके यौकट। अद बय्येन बतां कीतेके यौकट ताना सेवा ताना। आताल मावा बय्ये काली कंकाली बय्ये माक जन्म सियन लासी राजगोंड्स मरट आंदट की नाक राजगोंड्स सूर्यवंशीतुन जन्म सियन लासी बचोर तकलीफ आसी जन्म सीतयो। ताना गोसा बान मत इनवल पाटा वारन इनवल मल्ला हेतु वाता नाक काबट्टी नन्ना मीरन रूप वाता। काली कंकाली बय्ये गुरुना, निर्गुण निरंकार गुरुनगा जन्म सीसी रोजी गंगते सोंजी एर तुंगनेके पोड़दना नदु सूर्य किरणालक मंतल की पोड़द उंदी जोका बत सोबत पेड़ी इंजेर पोड़दीन सूड़ता काली कंकाली बय्ये। बत सोबत बुच्चल इंजेर ईन सूड़तेके अच्चोडेने काली कंकाली बय्ये गर्भवती आता। अचोड़ने काली कंकाली गर्भवती आता। अनि बेहंकी येर तुंगसी रोन वातेके तानोर बाबल बतल कींतोर की, ईतल बतल तप काम कीती। इद बतल नीवा धंधा, इंके की मावा बुचल बतल कीती मरट रांगंतट ना। अहने रांग सीसुकुन निम नाहगा मनमा, नावा इज्जत ओसेर मंती, निम सोडिया पिगड़म सोडिया बेकन केड़क सोडिया इंजेर तान सार कीतोर गर्भवती मनेके। असके रोतल पेसिता। बचोर कोसा तो गर्भवती मंजी पेसिता सूड़ा। बातले अय्यो देवा वनवास वातायो, बातले अय्यो देवा वनवास वातायो, बातले अय्यो देवा वनवास वातायो। तप चुके सल्लो नवा पेनसिता सगबा, बाबा मोटा के मसी वनवास सुनमरबा, बाबा मोटा के मसी वनवास सुनमरबा। सुता उसुरी सल्ले काईता ककड़े, सुता उसुरी सल्ले काईता ककड़े, वैदुंगी तेरा तना जीवन गुसाते, वैदुंगी तेरा तना जीवन गुसाते। गर्भवती बये। तिंडी बिना मने मारे, एर बिना मन मारे। तिंडी बिना मने मारे, एर बिना मन मारे। बाबा माता के मसी वनवास सुनमारे। बाबा माता के मसी वनवास सुनमारे। बातले देवा वनवास, बातले देवा वनवास वातायो, बातले देवा वनवास वातायो। 9 महीना केड़ते। उंदी महीना आई मारा, रंडी महीना आई मारा, मूंद महीना आई मारा, नालुंग महीना आई मारा, सात महीना आई मारा, सार महीना आई मारा, बातले देवा वनवास वातायो, बातले देवा वनवास वातायो, बातले देवा वनवास वातायो। 7 महीना आई मारे, 8 महीना आई मार, 9 महीना आई मारे, जिन केड़ा तबा। 9 महीना गर्भवतीगा मा पेनकुन जन्म सीसी वै जोगुन केड़ते, ईतल मर्रकनगा, मर्रकुन मर्रकुन जीक सीसी, मा गोंडवाना सगा समाजना पेनकुन जन्म सीता मावा बये काली कंकाली बये। इच्चर वेले डगुर गोसा बड़का मावा बये। काबट्टी मावा बय्यने मरट बस्केट गिर सेवा कीकट, मा बय्यने बस्केट गिर पूजा कीकट, मा बय्यने रोज सक्रे तेच्ची काल करकट, अनि असके बय्यना आशीर्वाद बस्के इत्ते मा कांडीर पेकिन पोरो बस्के इत्ते मंदरो, असके हर वरोर कांडी, हर वरोर पेडी, गोंडवाना सगा समाजना, रीति रिवाजना, इद काम कीतेके निम साड़ा करवा चदुरा सक्सेस आंती। निम खेती काम कीम, खेती ता सक्सेस आंती। निम बद्दे मने धंधा कीम, धंधा ता सक्सेस आंती। नेंड मावा समाजना धर्म तगी दत्ता मसले बग्गटा मंतंजर बग्गटा सुधरे माकट, भक्तंजर सुधरे माकट, कोइतुर सुधरे मावट, गोंड सुधरे मावट, बस्केट पज्जा, पज्जा, पज्जा ने मजे। असल मावा बतल मंता की तेलरे सरी ताकसेर सेलवट। निम जंगुबाईन हेतु कीसे सेलवट, काली कंकालीन हेतु कीसे सेलवट। निन्ने नन्ना इगे मनोने समदिन नेंड बचुर दीक्षा वाटसे मंतट मरट हेतु कींतट बति गोंडवाना सगा समाजना परसेंटेज तोना लागर। बचो टक्के मावुर नेंड समाने मासेर मंते। ताने गिर मरट सूड़ता पहजे। ये तो 10 टक्के मरट समदे पेनकना पूजा कीकट अनि बेहेंकी बाकी ता 90 टक्के बेहेंकी उनवल तिनवड़ा मते समाज सुधरांता बेके दिसत नीक परसेंटेज। काबट्टी पूर्तिगा गोंडवाना समाज मिनिमम 50 टक्के तेरे बती बस चोक्कोटना सरदा ताकते गिर गोंड इनके सुधरे मातेरु, गोंड्स डेवलप आतेरु, गोंड्स उंदी चोक्कोटना सरी पीतेर इंदेरे जग दुनिया तगा करे मायर इनवाल गिरे नन गोष्ठी मीकुनु वेस्तिकुनु समाप्त कींतोनु। बारी तेके पाटक काड़ेर वांता, नागिर काड़ेर वांता। काबट्टी नावंग काड़ेकुन सूड़सिकुनु अड़ांतोर सार इंजेर इनुमटु जंगुबाई, काली कंकाली बाई, अड़संताई नाकुन। काबट्टी मीकु समदिरकुन जय सेवा, सेवा जोहार। गोगरवाड़ी नाटुन रोपो जंगो लिंगो दीक्षादारकना निमित्तने नेंडु जेंडा पूजता निमित्तने नेंडु नाटे वातुर ओर मावोर जंगो लिंगो गण संस्थान पीठाधिपति कुमरा भगवंतराव साहब दाने इद गण संस्थातुन ताकसीसेर मंतोर तेलंगाना राष्ट्र अध्यक्ष आत्रम रघुनाथ साहब दाने पाटना रूपने जंगोबाई नेंडु बद्द रूपम नगा बहन वाते इंजेर मावोर मोहन गुरुजी दाने मावोर मोहपत गुरुजी इंकने वेहतोर दाने सीताराम गुरुजी इगे मंचुन पोरो मंतोर पाटलाल महाजन देवरी अने नार नाटनल वातोर उरकुन अने नावा बाइक सेलार तक्का नावोर देव बाबल उरकुन संबु नावा जय सेवा। नंगडल अनेक उदाहरण वेहतेर की नेंड समाज, आपला समाज बचोर पेजे मंता अनि मरटु फर्स्ट पुट्टोर ऊर आंदटु नेंड बचोर पजारसी मंतट इनवलो अनेक उदाहरण सीतेर, तान लक्ष्य देतवल मरट पहजे। बारी इंजेर इत्तेके नेंडु समदी पेनकुन मरट काल केरंता, तो बद पेन महगा वासेर मंता, नेंड बद पेंदुन मरटु रोज पूजा कींतट, मिरट समदिर गिरे वड़के माता पहजे। हर नाटनगा बद पेंदा पूजा कींतट, अनि रोजी तेतेके बद पेंदुन मरट बाई रोनु विया राचा कीते बद पेंदुन निमे सकरे तेची पूजा कींती। वड़के माता पहजे। नेंडु बद इत्ते गिर मावा बगने सेले सकरे एर तुमसी 4 बजे आनेके रोता मूला तगा दिव्य लावी किसकुनु पूजा कींतीट तप्पा मूर्तिन कींतीट की बावेने कींतीट की सिले। अदे मावा जंगुबाई। नेंड समदिरके नेंडु शिक्षातुन मंदार, नीकु वावटतुन मंदार, नीकु बदगिरे मंदार, येस बरकत सीवले मावा नेंडु जंगुबाई पेन। सूड़तोम प्रैक्टिकल गिरिके मंतेर ओरु, मेदा ओरु बच्चरो कड़कड़ आसेर ओरु, नेंडु राष्ट्रम आयो, इतर राष्ट्रम नागिर, दूसरो राष्ट्रम नागिर सोंजी वेहचेर मंतोर, नेंडु प्रैक्टिकल, नेंड इंतेरु, बोरे इन तोहा इत्तेके, तोहुनाल, आतल पेन मावा आंदु, मावा पेनकुन सुटकीताट मराट, मावा पूजन सुटकीताट, मावन समदी सुटकीसी नेंडु, समाज मावा, गोंडवाना समाज मोत्तम पेजारसी मंता, नेंड अंटी वातुर ओड़गिर किनवाट नगा, उंदी मंची प्लाट येची, बिजनेस कीसी, नेंड ओर बेके बेके सोंजेर आसेर मंतोर। बच्चोरा डेवलप आसेर मंतोर मराट बारी इनो, केड़ानगा, गुट्टानगा, उंडे गिर इदे परिस्थिति, बारी इच्ची जलवायु वाड़, मराट लक्ष्य तेत्वल ते चाला अवसरम मंता, नेंड समाज नगा, नेंड गुरु वातपने मा जंगु दादलिर उंदी वेहंतेर की, इद दीक्षा पूस महाना, पूस महाना बारी ईतल दिनम, नेटा उंदी निमिषा, उंदी सेकंड, इवु चाला अवेलेबल माकु अवसरम। आतल नेंड इद दिनम नगा पेन तेची वायन इत्तेके वायवाल अनि निकुन आपदतल तेंडवालु इव दिनम कांदु पूस महाना, नगडल इत्तेर पवित्र पूस महाना, पवित्र बदन इंतेर। नेंड निकुन इदन रोपो, इव दिनोनकुन रोपो, इदुंदी 31 रोजकुनगा निम बसके गिरे पेंदुन चेतु कीकी, पेंदुन वरा इनकी, वरजोला कीकी, असके पेन वायवलिक दिवस कांदु। मराट बद्द पेंदुन मुट्टा, बोने मुट्टा वायो, बत्ती नीवा रायताड़ जंगुबाई, निम सक्रे निम बसके वरितेके, असके वांता, आतल इदु, नेंड दीक्षा, दीक्षा इंतेर दीक्षा पूना आयो। निन्ने वाता अंटे आयो। दीक्षा तोल्लेतुर अपलोरु फर्स्टनेर वेडिल्क बूराइते मत्तरे। ऊर ताकसीतेर। चप्पुलकुनगा, चप्पुलकु सेलवा कालकुनगा, इगटालु एर तुंगनेन गंगाते सोंदीर, ताकसेर सोंदीर। कासुक पीसी सोंदीर। कासुक सेल्ले मतंग असके ताकसेर सोंदीर। पण पेंदुन मात्रम एर तची वरजोला कींदीर, नाटे गावगड़ा पाटलाल, नाटना व्यवस्था, नाटुर चुटुर डागुन बत्ताई गिरे आईवल सिले। नेंड बतल आता, जरा शिक्षा ताताट, ते नेंडु, अरे, अगा सोत्तेक चोकोट मनो। नन चप्पुल सेलवेके नेंड नाक बतल इंतेर ऑफिस नगा। नगा ओते बतल इंतेर। इंजी मस्ता वाटसीकुनु मरट बोन इत्ते ओन बेटे मायवाल, बग्गा इत्तेके अगा होटल नगा तिनवाल। इव महानन गसके चोडने नाटनाल बेसिंदीर इद नाटनाल, तगा नारू सेलेते अद रोतगा येर उंडीर, चाहा उंडीर, बती बगने होटल तगा उनवाल सिले, बगा बोनगन तिनवाल सिले, बोनगने उच्ची इन वड़कवाल गिर सिले। आतल जाति नेंडु मरटु मावा नियत नेम इनवलु बदले मासी माकु येस सिले, बरकत सिले। अनि माकु बच्चोरे काम की, इंके मावा बाई पिय्याल पोड़द काम कींता, बोरे कींतराई सिले। वावटे सोत्तेके पिर मनी, एद्दी मनी, अद काम मारनाल वेरी काम कींता। सेर पायवाल गिर पिय्याल पोड़द इद इच्चोर माराना नेंड। बच्चोरे कष्टम कींतट, बती मावा मनवल अच्चोरे मंतट, उंडे योसेर सेलवाट बतले, अदेन लासिने मरटु बैवेले तप्तट, नन तिंतुन बैवेले तप्तट बतले, मावा पेनकुन मरट हेतु कीसी, मा जंगुवेन रायताड़, बदायते नेंडु, वेडिल्क बच्चोरे शिक्षत मत्तेर, गुरुवुलकु आ टाइम नगा नेम कीतेर, मंजे बहान आयार, बहान सुधरे मायवाल इनवाल मूवमेंट नगा, मंजे बदायते सूर्याल पेसी अंतोय, पेसिवाल मूवमेंट नगा कलर बदायते मनंतोय, अद्दु कलर। इत्तेके माकुन सूर्याल नी चंद्राल टाइम नगा कापाड़तोर जंगु नी लिंगो, ते ऊरा ते रोपो ताकना इंजेरु अद नियम इत कीतेर। नेंड इद कारवा, मीक पेरसा पेन कींतट, मना उंदुंदी सगातुन उंदुंदी पेन मंता, अव पेनक नगा समदिगन कारवा मनन। अद कारवा नियम कीसिकुनु सक्रे 4 बजे। 4 वास्ता तेच्ची रोता समदी साफ कीसी मरट तोल्ले कीतपे दिवे निरसीसी पेंदुन वर्जोला कीमड़। पेंदी नमक तप्तोम, चुक्तोम, समदी निमे सुड़वाल, इगटल इके नन बताई कियोन, नीवा चरना पियांतोन, नीकु नन मुन्ने वंतोन, नीवाई चरना ते ताकंतोन, बदायते नियम मंताई तान मुन्ने वंतोन इत्तनेटी, नीकुनु उंदी माना मत्तके, नीकुन 12 माना, बत्ततुने कम्मी अरिसियो। आतल पेन आंद मावा। अदन लासी दीक्षा सुरु कीतेर नेंड बचिराई जानक मादातनूर शिक्षात वाली राई, उंडे बोरगी राई, नेंड राष्ट्रम नगा अनेक उदाहरण वेहंतेर। नाक इद आता, नेंड इग्गे वाता, नाकुन इदु जॉब वाता, नाक इदु नौकरी वाता इंजेर प्रति वरोन बाधा तगा मंतोर, ओर कष्टल ना मंतोर ओनु प्रति वरोर बदगी आपदा मनी तान तेंडसी वाटवले मावा नेंडु जंगुबाई पेन। ईतल पेंदुन मरटु सुटकीसीकुन नेंडु पेजारसी मंतड़ काबट्टी इगटल इक्के मी महाराष्ट्र किनवटुन रोपो। आई इद एरियादगा इद नार उंदी गोगरवाड़ी आदर्श मायना अनि इच्चो नाकुन मिराट चेतु कीकिट इंजेर नावा उंदी आशा मंता तान पूरी कीकिट इंजेर नावा चुडुर कानी बतले मीगा चुकबुल आसी मंदार तो मिराट नाक माफ कीकिट। इगटल इगे जंगुबाईना सरिता कीकिट इंजेर नाक सीता अवकाशम मुगिंचंतन। Thank you.